पंडित जी ने एक कविता बनाई है और उस कविता में यूं ही बताया है कि सारी रचना कल्पित है। भाई, करें तै के वो है जिनके हाथ के मां काम है, और देखे मरेंगे वो ही जिनका कल्पित नाम है। जी। यानी जो कल्पित कर रख्या है, भाई, है नहीं, फर्ज कर रख्या है। हाँ जी। जैसे बनिया लोग पहले था मंडियों में, अनाज मंडियों में बनिया लोग एक टपरिया सी हुआ करती, छान सी, सरकी सी की, और कुछ नहीं हुआ करता। हाँ जी, हाँ जी। और उसके धोरै उड़ै कट्ठे हो जाया करते, कम से कम भी यानी 50, 100 कट्ठे हो जाते बाणिए। और उसने वो बदनी बोल्या करते थे। जी। बदनी बोलते थे वो, जिन्नस कुछ नहीं होती थी, पैसा भी कुछ नहीं होता था उड़ै, बाद में लेन देन बाद में होता था, खाली बोली होती थी। बदनी करते थे भाई, इतनी जिन्नस इतने भाव हैं, बोलो। हाँ, बोली लांदे खामखा। हाँ, खामखा की। और वो करोड़ों का तो घाटा हो जाया करता और करोड़ों का नफा भी हो जाया करता। बदनी में बाणिया बर्बाद हो जाया करते थे, ऐसा बताते हैं लोग। तो इसी प्रकार कल्पना करे हुए को हो नहीं, उसकी कल्पना कर लेवे, उसको मान लेवे, उसको कल्पित कहते हैं। जी। पंडित जी ने आड़ै यूं बताया कि भाई, करे तै के वो है जिनके हाथ के मां काम है, जो अपने स्वरूप को जानते, उनके हाथ में है सब कुछ। मायापति हैं, ना कि माया के गुलाम हैं। उन्हीं की या माया और उन्हीं का यो खेल सारा का सारा। करे तै के वो है जिनके हाथ के मां काम है, और भाई मरे तै के वो है जिसका कल्पित नाम है। कल्पना करे तै नर घर और बार डेरा। यानी यो कल्पना एक रखी है, मेरी स्त्री है, यो मेरा बेटा है, ना तो कोई किसी का बेटा है, ना कोई किसी की स्त्री है, सब के सब जो सै ना, और ना ये भोग में आनंद है। मान रख्या है, कलेश को ही आनंद मान रख्या है, दुख को ही सुख स्वरूप मान रख्या है। जी। सारा खेल मानने का है, है नहीं असलियत में तो। असलियत में तो जितना भी करण कर्म है ना, वो किल्लत का है। हे अर्जुन, कर्म दोष युक्त तो है ही। यज्ञ भी करते हैं तो उसमें भी दोष है। यज्ञ तो भगवान की पूजा है और भगवान का स्वरूप है, लेकिन उसको भी कोशिश करते हैं जो विद्वान लोग हैं, ऊपर जो सै ना छत्र छाया करते हैं और वो बनाते हैं, भाई कोई जीव ना पड़े इसमें, बहुत कोशिश करते हैं, लेकिन फिर भी दोष है, क्योंकि कर्म दोष युक्त है ही। जी। बिना दोष के कोई कर्म नहीं है। लेकिन इस बात को वो जान सकते हैं जो कर्म से ऊपर उठ गए, जो ज्ञान की दृष्टि से देखना जानते हैं, वो जान सकते हैं, ना तो नहीं जान सकते। औरों के लिए तो घास कटेगा भाई। हाँ, ठीक है। कल्पना करे ते नर घर और बार डेरा, और कल्पना करे ते देखे पांचों तत्वों ने लगाया फेरा। यानी ये पांच तत्व जो सैं जिनसे शरीर बनते हैं, ये भी कल्पना किए हुए हैं, हैं नहीं ये। जी। कल्पना करे ते पांचों तत्वों ने लगाया फेरा, और कल्पना तजे ते, यानी इसका त्याग कर देवे। जी। कल्पना तजे ते तेरा यो मन सुख धाम है। जिस मन में इतने डिप्रेशन भरे हैं, इतने टेंशन भरी हैं, इतने कलेश भरे हैं, वो मन सुख स्वरूप है। पर है जब, जब कल्पनाओं का त्याग कर दिया जाए समझ के द्वारा, इनको मिथ्या मान लिया जाए, असत मान करके, और सत को जानने की कोशिश में जो लग जाते हैं ना, उनको प्राप्त हो जाता है। जी। नहीं तो नहीं प्राप्त होता भाई। जो संसार को सत्य मान, कल पंडित जी होर बैठे थे उड़ै मंदिर में, तो बातें तो चलती रहती है, वो भी न्यू आ जाए भाई, भगवान की चर्चा हो जाए 1 घंटा। हाँ जी। और हम भी न्यू सोचां, हाँ भाई, पंडित जी आ जाए। तो कल बात चल रही थी, कल बात आई, फिर मैंने उनसे पूछा, मैं पूछा करूँ उनसे, भाई वो फिर भी विद्वान हैं, फिर भी बहुत शास्त्रीय ब्राह्मण हैं। जी, जी, जी। भाई पंडित जी, यूं बताओ कि जब तक अंतःकरण में संसार उपजा हुआ है, संसार बसा हुआ है, संसार को अंतःकरण में सत्य मानता है, जब तक पाप सब करते हैं, कोई धर्मात्मा बन रहा हो, चाहे कितना ही बड़ा दानी हो, कितना ही बड़ा यज्ञ करता हो, कुछ भी करता हो, वो पाप कर्म तो करता ही करता है। हाँ जी। क्योंकि संसार को सत्य मानना ही पाप है। हाँ। जो चीज हो नहीं और उसको सत मान लेवे, तो इससे बड़ा और पाप क्या हो? ठीक बात। फिर दूसरी कली में पंडित जी ने क्या गजब करके, पंडित जी ने निर्णय करण में कमी नहीं रखी। इस पहली कली में तो यूं बता दिया कि भाई, कल्पना करे तो ये संसार की रचना हुई। और कल्पना करे तो ये माँ बाप, भाई बंद, ये सब कल्पना करे हुए। हाँ जी। है कोई किसी का नहीं। ना कोई किसी का साध्य है, ना कोई किसी का बाध्य। जी। सब अपने अपने जिम्मेवार और अपने अपने कर्म का दंड भरेंगे। जी। चाहे शुभ कर लो, चाहे अशुभ कर लो। फिर दूसरी कली में पंडित जी ने यूं बता दिया कि कल्पना करे ते कल्पना से राजा बण्या, देखे नगरी ते खड़ी है पास, और कल्पना से दूजे आगे, चरण का रहे से दास। जी। कल्पना के रोम सांस, यानी रोम भी कल्पना के हैं। कल्पना के रोम सांस और हाड़ मांस यो चाम है। जी। ये सब का सब कल्पना किया हुआ पंडित जी ने। भाई, अपनी तरफ से तो कमी नहीं रखी उसने बतावण में। लेकिन म्हारी समझ में ना आवे, म्हारी बुद्धि उड़े उस ताईं ना पहुंचे, तो वो पंडित जी की गलती थोड़ी है। जी, बिल्कुल। बस गलती म्हारी है। और फिर तीसरी कली में पंडित जी ने इसका बहुत उत्तम खुलासा किया कि भई सत्य क्या है। ये दो कली तो पंडित जी ने असत्य की बताई, भाई असत्य है सब कुछ। सब कुछ असत्य है, राजा भी असत्य है और प्रजा भी असत्य है। फिर सत्य क्या है भाई? तीसरी कली में सत्य बताते हैं। जब ज्ञान के निशाने लागे, देखे पुण्य नहीं पाप किया, और मान ना गुमान, ना मान है ना गुमान है, सब मिथ्या है। जी। मान ना गुमान, दुख सुख सम जान लिया, यानी बराबर। जिसा सुख है ना, उसा ही दुख भी है। जी। क्योंकि बंधन के हेतु दोनों हैं। हाँ जी। और जो दोनों बंधन के हेतु हैं, तो बराबर के हुए। सुख से भी चाहे बेड़ी सोने की हो, चाहे बेड़ी लोहे की हो, भाई बांधण का काम करेंगी, बांध देंगी तो बांध देते जाए। बिल्कुल। सोने की हो तो के काम आई बता, बांध दे दिया तो। हाँ जी, हाँ जी, हाँ। और लोहे की हो तो जब भी के काम आई। तो मान ना गुमान, दुख सुख सम जान लिया, और बिना खाए पिए जिए ते बाहर का हमारे ऋषियों ने तीन युगों में दिखाया। इस चौथे युग का तो कहना क्या है भाई, इसमें तो सारा ही का सारा जो है ना अज्ञानमय है, इसीलिए इसका नाम काला युग है, कलयुग। इसमें कोई कोई पंडित जी ने बतावण में तो घाट नहीं घाली। वेद शास्त्र उपनिषद का जाणनिया तो भाई कोई कोई नर पावेगा। हाँ, हाँ, हाँ। कोई कोई आदमी टोहे ते मिलता है, इनको पढ़ता होया भी भ्रमित पाए, मैंने घणे देख लिए। इनको पढ़ते हैं, रात दिन अध्ययन करते हैं, लेकिन फिर भी वो कर्मकांड में बड़ करके भ्रमित हो जाते हैं। हाँ जी। असलियत का रास्ता चूक जाते हैं। भाई, बिना खाए पिए जिए ते देखे इस जीव को आराम है। क्योंकि जितना भी इसका मसाला है ना, हवा ते लेकर के बाहर आई सै भीतर से, भीतर से बाहर आई है, बाहर से भीतर नहीं गई। जी। 49 वायु भीतर है। और 10 अग्नि भीतर है, और मुख्य 10 प्राण भीतर हैं। और 33 देव इसके शरीर में वास करते हैं। जी। और हमारे ऋषियों ने यूं दिखा रख्या है कि ना तो बाहर का अन्न खाण की जरूरत है, ना फल फ्रूट खाण की जरूरत है, वायु भी पीवण की जरूरत नहीं। और जल भी पीवण की जरूरत नहीं, भीतर से ही तान बजा के दिखा रखी। जी, जी, जी। प्राचीन में तीन युगों में जो तपस्वी ऋषि हुए हैं, उन्होंने ऐसा सिद्ध करके दिखा रखा है कि बाहर की कोई भी चीज तेरे काम की नहीं। तेरे भीतर है सारी चीज मौजूद है। और ऐसा बताते भी हैं लोग, जो विद्वान लोग हैं, वो ऐसा बताते हैं कि जो ब्रह्मांड में, सो पिंड में। हाँ जी। कोई बाहर दूसरी बात नहीं। और चौथी कली में पंडित जी ने यूं बता रखा है, पंडित जी ने खोल के बतावण में घाट नहीं घाली। जी। भाई, ये संसार क्या है? चौथी कली में उपसंहार में इस संसार का वर्णन किया पंडित जी ने, भाई, संसार है क्या चीज? क्योंकि उत्तर प्रश्न है, जो प्रश्न किया भाई, फिर यो संसार, यो भास रहा है, यो दिख रहा है, प्रत्यक्ष की तरह दिख, हाथ लाए तो सबके महसूस हो, ये क्या है? फिर आड़े पंडित जी बताते हैं चौथी कली में, कल्पना के माता पिता और कल्पना के सुत दारा। सुत भी कल्पना के और स्त्री भी कल्पना की ही हुई। कल्पना के माता पिता, कल्पना के सुत दारा, और कल्पना के लखमी चंद और कल्पना का यो जग सारा। जग सारा, जी। भाई, वेद ने उचारा, पंडित जी ने बहुत खोल करके लोगों को समझाने के लिए इशारे के रूप में बहुत अच्छी तरह से बताया कि भाई, वेद में देखो क्या है, वेद की श्रुतियां क्या कहती हैं, स्मृति क्या कहती है। वेद में उचारा, प्रभु तेरा नाम सुंदर श्याम है। सुंदर और श्याम, यानी ना तो तेज, इतनी चमक ना तो, और ना है इतना अंधेरा, उसको श्याम कहते हैं। जो सुहावना हो और बड़ा माधुर्य हो, उसको श्याम वर्ण कहते हैं। वेद ने उचार्या, प्रभु तेरा नाम सुंदर श्याम है। और पंडित जी ने तो एक, मेरे याद नहीं आ रहा, फिर याद आओगा जब बतावांगे। पंडित जी की एक कविता है, बहुत अच्छी तरह से जो है ना, पंडित जी ने उसका वर्णन कर रखा है इसी वृत्तांत का कि भाई क्या है ये संसार। लेकिन भाई समझ लेना जब की बात है, जब तक समझ में नहीं आता ना, जब तक सारे का सारा अज्ञान में केवल अंधेरा है, प्रकाश नहीं। जब प्रकाश हो जाएगा ना, हृदय में का प्रकाश जो काम करेगा ना, उस वक्त जो है ना, न्यू समझ में आओगी कि ये संसार क्या है और जीव क्या है और ईश्वर क्या है। जी, जी। अविद्या आफत, यो संसार सारा जीव भी। पंडित जी ने उसमें सावित्री के किस्से में एक आखिरी कली में कह रखी है। जी। पंडित जी ने बतावण में घाट नहीं घाली, पर म्हारी समझ में नहीं आई। भाई, म्हारे लेखे तो घास कटे गया, वो काम था। हाँ जी। बस सारा गाना ही समझे गए हम। लेकिन गाना नहीं था पंडित जी का। ऋषि मुनि सन्यासी योगी, देखे काल का टाल नहीं सै, पर इस काल छली ने जीत सके कोई इंद्रजाल नहीं सै। और पैदा हो हो रोज मरण की, देखे अच्छी आल नहीं सै। और कल्पित जीव ने सदा रहण की बिल्कुल टाल नहीं। टाल नहीं सै, हाँ जी। ऐसा कल्पित जीव है यो कि सदा ना तो मरता, मरे तो जब जब कोई पैदा होया हो। पांच तत्व जो सै वो परिवर्तन होता रहे, उनका मरते वो भी नहीं। जी। परिवर्तन हो जाता है, बदली हो जाता है। हाँ, वो तो अपनी जगह स्थित है आज भी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, जी। वो भी अमर है, अजर है, जी। क्योंकि प्रकृति भी और पुरुष भी दोनों के दोनों अजर अमर है। जी। इनमें कोई परिवर्तन नहीं होता, कोई बदली नहीं। जी। पंडित जी ने आड़े गजब का बता रख्या, कल्पित जीव ने सदा रहण की, देखे, बिल्कुल टाल नहीं। सदा रहेगा और न्यू का न्यू खड़ चाले जाएगा संसार भी, क्योंकि ईश्वर का स्वरूप है। और कहे लखमी चंद कुछ माल नहीं सै। बात सै समझण की, आड़े गजब की बात कर रखी पंडित जी, कुछ भी नहीं है। कहे लखमी चंद कुछ माल नहीं सै, जो गांठ बांध के ले रहा। और सत्यवान पति को आके काल बलि ने घेरा। घेरा, जी। सावित्री सत्यवान में। जी, जी, जी। जंगल के मारे आके ने थे रहा, सकल भर डेरा। और सत्यवान पति को आके काल बलि ने घेरा। जी। तो ये संसार, जब तक संसार भास रहा है, जब तक कितना ही विद्वान हो, कितना ही जानकार हो, हम बहुत कुछ जानते हैं और भाई बहुत कुछ समझा भी है, लेकिन फिर भी जब तक संसार हमारे भीतर में भरया हुआ है ना, अंतःकरण में, जब तक अज्ञान है। हाँ जी, हाँ जी। ज्ञान नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। ज्ञान होने के बाद संसार नहीं रहेगा। सब कुछ समाप्त हो जाएगा, केवल एक रह जाएगा। और ज्ञान के दो मार्ग हैं, एक भक्ति मार्ग, पिता और पुत्र के नाते से पिता को स्मरण करना, और ज्ञान में स्वयं मैं हूँ, मेरे सिवाय अन्य किंचित मात्र दूसरा कुछ है ही नहीं। जी। तो भक्ति में ये भी बात कल चली थी पंडित जी के साथ कि भाई भक्ति मार्ग से तो दो ही देखता है, ईश्वर और ईश्वर की माया। यानी मैं और मेरा भगवान, द्वैत है आड़े, आड़े द्वैत है। जी। और ज्ञान में द्वैत खत्म हो जाता है। ज्ञान में ना कर्म रहता, ज्ञान में ना कुछ सोच रहती, ज्ञान में ना कुछ करना रहता, ना ज्ञान में कुछ भरना रहता। हाँ जी, हाँ जी। पाप पुण्य सब समाप्त हो जाते हैं। क्योंकि पाप और पुण्य जब होते हैं जब तक दूसरापन है। हाँ। जब दूसरापन समाप्त हो जाएगा तो पाप पुण्य नहीं रहेगा। बिल्कुल। तो इस प्रकार से भाई समझण की जरूरत है। जो समझ गए ना वो सुखी हो गए, जो नहीं समझ में आ रहा भाई वो दुखी सही। हाँ, ठीक है, बिल्कुल। हाँ, ऐसा है।